आज के ब्लॉग में आप मन ला कुछ स्पेशल देखे बर मिलही 1 नवंबर छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के उपलक्ष्य में। तो ये हरे मोर छोटे वाले बहन, जिन ला आप मन ह जानथो, अउ हम दोनों बहन ह आज छत्तीसगढ़ी पहनावा में आप मन के समक्ष आएंगे। मतलब हमन ह छत्तीसगढ़ी लुक में आप मन ला प्रस्तुत करबो। अउ बहनी ह नई होइसे तैयार, त दोनों बहन होबो तैयार। त आप मन ह वीडियो में बने रहो। और जौन हमर छत्तीसगढ़ के धरोहर हे, संस्कृति हे, पहनावा हे, ओह नंदात जात हेबे। आज के लइका मन ह छत्तीसगढ़ी पहनावा ला वतना नई जाने, आभूषण ला। तो आज आप मन ला मोर वीडियो के माध्यम से देखे ला मिलही, तो बने रहो मोर वीडियो के साथ म। ए हमर मन के गहना हरे संगवारी हो, जेन ला भी हमन ह पहिनबो छत्तीसगढ़ी पहनावा में। त एदे अतना कन हेबे गहना मन ह। अउ ए हरे हमर मन के पोशाक, साड़ी, चूड़ी, अउ ए हरे कलगी। तो चलो अब पहिनथन हमन ह सबो ला। ए हरे साड़ी, जेला छत्तीसगढ़ी म लुगड़ा कहिथे, अउ एला सूती लुगड़ा, कोस्टौहा लुगड़ा, अउ लोधी लुगड़ा घलो कहिथे। बहुत प्रकार से जो नॉर्मल साड़ी पहिनथन, ओकर ले ज़्यादा होथे लंबाई ह, अउ चौड़ाई जो है नॉर्मल साड़ी से कम होथे। तो चलो मैं ह साड़ी पहिनथों, ओकर बाद आप मन ला दिखाथों। अउ ए साड़ी ह प्योर सूती के रहिथे। मैं पहिन डले हूँ साड़ी, साड़ी मतलब छत्तीसगढ़ी म जेन ला लुगड़ा कहिथे, अउ ब्लाउज, ए हरे ब्लाउज, त ब्लाउज ला कहिथे छत्तीसगढ़ी म पोलखा। त लुगड़ा अउ पोलखा पहिन डरे हेबो। अब करहूँ मैं ह कंघी, मतलब बाल बनाहूँ अउ तैयार हूँ, तेकर बाद आप मन से मिल। अभी बनात हूँ मैं ह अपन बहन के चोटी अउ मैं लगात हूँ फुंदरा। फुंदरा हरे हा, जेला नकली बाल घलो कहिथन। अब मैं लगात हूँ गजरा। संगवारी हो, मैं हा लुगरा पोलखा पहिर डरे हूँ अउ तैयार घलो होगे हेबो, अउ बेनी घलो बन गे हावे एदे गजरा लगा के। और एदे मैं हा लगा लिए हूँ आलता हाथ में। अब मैं हा आप मन ला छत्तीसगढ़ी गहना के बारे में बताहूँ अउ पहनहूँ घलो। तो चलो देखव आप मन हा। त पहिली सिंगार के सामान ला बतात हेबो। ए हरे टिकली, लाल कलर के मैं टिकली लगाए हेबो। आँखी म लगाए हूँ कजरा, मतलब काजल, अउ होठ म लगाए हूँ लाली, मतलब लिपस्टिक, अउ एदे हाथ म लगाए हेबो आलता, अउ बेनी म लगाए हूँ गजरा। तो अब मैं हा आप मन ला छत्तीसगढ़ी गहना के बारे म बतात हूँ। त पहिली मैं हा शरीर के ऊपरी भाग ले शुरू करत हूँ। त आप मन तो सब जानत हो संगवारी हो कि शरीर के ऊपरी भाग म, मतलब कनिहा के ऊपर वाले भाग म सोना पहिने जथे अउ नीचे वाले अंग म चांदी पहिने जथे। त पहिली मैं हा शुरुआत करत हूँ कान से। ए हरे कान के, जेला खिनवा कहिथे, अउ मोला ओरिजिनल वाला नइ मिलिस हे संगवारी हो, त एला मैं हा आप मन ला दिखाए बर बनाए हेबो। त ए खिनवा जो हे सोन के होथे, अउ एहा एदे छतरी जैसे होथे, त एला छतरी खिनवा या बटकी बारा खिनवा घलो कहिथे। तो चलो अब एला पहिनथन कान म। त एदे पहिनत हेवं खिनवा ला, बटकी बारा खिनवा। अउ कान में झुमका घलो पहिने जथे सोना के। त मैं हा झुमका नइ दिखात हूँ आप मन ला, खिनवा दिखावत हेवो। त एदे मैं हा खिनवा पहिन डरे हूँ कान में। ए हरे बटकी बारा खिनवा। तो देखो आप मन हा अइसने रहिथे, अउ ए हा रहिथे सोना के। त मैं पहिन डरे हूँ खिनवा। अब फुल्ली, ए हरे फुल्ली नाक के। त फुल्ली ला तो मैं पहिने हेबो, अउ लगभग जम्मो छत्तीसगढ़िया मन हा, मतलब लड़की मन हा नाक म फुल्ली ही पहिनथे, त ए हरे फुल्ली। अउ ए हरे मांग टीका, जोन ह सोन के हरे, त एला मैं ह अपन मांग म सजाहूँ। त एला आप मन जानथो, जेला अभी के मन ह बिंदिया कहिथे अउ छत्तीसगढ़िया म मांग टीका कहिथे। त चलो लगाथों एला। त एदे मांग टीका। अउ ए हरे कलगी, जौन ह मोर पंख के बने रथे, जेला बेनी म लगाथे। तो चलो एला लगाथन बेनी म। देखो एदे लग गे बेनी में। त सोना के जम्मो गहना मन ला पहिन डरे हूँ संगवारी हो एदे। सोना अउ चांदी के गहना बनाए जाथे अउ हमन ह सोना चांदी के गहना ला अपन सुंदरता बढ़ाए बर कहिके पहिनथन। त सुंदरता तो बढ़ाथे गहना ह, फेर सोना चांदी के गहना पहिने के वैज्ञानिक महत्व घलो हावय। सोना चांदी ह, हमन ह शरीर में सोना ल कनिहा के ऊपरी अंग म पहिनथन अउ चांदी ल कनिहा के नीचे अंग म पहिनथन। अउ चांदी के जौन गुण हावे, ओ हेवे कि चांदी जौन हे, शीतलता अउ ठंडकता होथे, जौन ह नीचे से ऊपर की ओर उष्मा प्रवाह करके हमर ऊपरी शरीर ला ठंडकता प्रदान करथे। त संगवारी हो, अभी हमर छत्तीसगढ़ राज्य के राजधानी रायपुर म छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के उपलक्ष्य म होवत हेवे राष्ट्रीय आदिवासी महोत्सव, जेमा रंग-रंग के आदिवासी मन के पहनावा देखे बर मिलत हेवे। त जौन रायपुर म हाबो, ओमन तो वहीं जाके देख सकत हव, जौन बहिर जगह म हाबो, ओमन ह वीडियो के माध्यम ले देख सकत हो हमर संस्कृति ला। ये हरे चांदी के पिन, जेला बाल म लगाए जाथे। तो चलो लगाथन। ए हरे चांदी के पिन। ए हरे रुपया, जेन ला गला म पहिने जाथे, अउ ए चांदी के होथे रुपया ह, जेन ला करिया धागा म पिरोए रथे। तो चलो एला पहिनथन गला म। एदे रुपया पहिन डले हों। अब अउ ए हरे चांदी के चैन, जेला छत्तीसगढ़ी म गोप कहे जाथे। तो चलो एला पहिनथन। ए हरे चांदी के चैन, एला गोप कहिथे। अउ ए हरे पहुंची, जेला बाजू म पहिने जाथे। बाजूबंद कहिथन, जेला छत्तीसगढ़ी म पहुंची या नागमोहरी कहिथे। तो चलो एला पहिनथन बाजू में। ए दे नागमोहरी या पहुंची कहिथे एला, जौन ह चांदी के बने रहिथे। अउ ए हरे अंगूठी, जेन ला हमन ह छत्तीसगढ़ी में मुंदरी कहिथन, तो एला हमन पहिनथन उंगली में, अंगरी। अब पहिन लेथन चूड़ी। अउ ए हरे ऐंठी, जेन ला कलाई म पहिने जथे। अउ ए बहुत भारी होथे संगवारी हो, पता नहीं सियान मन कइसे पहिन लेथे। तो चलो एला पहिनथन चूड़ी के सामने में, मतलब कलाई में। ए हरे चांदी के कंगन, जे ह अंदर से खोखला रहिथे, बहुत हल्का रहिथे, तो एला पहिनथन हाथ में। अउ एला जोन हे चूड़ी म सेट करके भी पहिनथे, बीच म डाल के या पीछे में डाल के। मैं ह पहिन ले हूँ आगे में। कनिहा के ऊपर अंग के जम्मो गहना ला पहिन डरे हूँ संगवारी हो, अउ आप मन ला बता डरे हूँ कि का का कहिथे तेला। अब ए हरे कमर पट्टा, जेला कनिहा म पहिने जथे, अउ एकर से बारीक गुथना वाला आथे, तेला कहिथे करधनिया, अउ एला कहिथे, मोटा गुथना वाला हरे ह, त एला कहिथे कमर पट्टा। तो चलो एला पहिनथन कनिहा। ए हरे कमर पट्टा, जो पहिली के सियान मन ज्यादा पहिने रथे एला, अउ ए ह कमर म, मतलब, हड्डी ला मजबूत करथे अउ कमर दर्द में बहुत सहायक होथे ए ह। अउ कमर ला जो है कस के रखथे, एक काम वाम करे म बहुत आसानी होथे कमर पट्टा पहिने से। ए हरे करधनिया, करधनिया हरे, देखो ए दे। अभी सर से कनिहा तक के पूरा गहना पहन डले हूँ। अब चलो पैर म दिखात हूँ कि का का पहिनथे। ए हरे सांटी, अउ ए हरे पैजनिया, एला कहिथे पैजनिया। हरे लच्छा, जेला पाँव म पहिने जथे अउ चांदी के बने रथे ह। अउ ए हरे बिछिया, जेला कोतरी बिछिया कहिथे। सुहागन मन ह पाँव के उंगली म पहिनथे एला। मैं फाइनली पूरा छत्तीसगढ़ी पहनावा में रेडी हो चुके हूँ, मतलब तैयार हो चुके हूँ। अब आप मन ला पूरा सर से लेके पाँव तक पूरा छत्तीसगढ़ी पहनावा ला दिखात हूँ। मोर छत्तीसगढ़ी पहनावा, पोशाक, छत्तीसगढ़ी गहना आप मन ला कइसे लगत हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जम्मो छत्तीसगढ़िया संगी संगवारी मन ला 1 नवंबर छत्तीसगढ़ स्थापना दिवस के गाड़ा गाड़ा शुभकामना हे अउ बधाई हे संगवारी हो। तो आप मन ह देखत हे वो कि हमन ह दुनों बहिनी छत्तीसगढ़ी पहनावा में आप मन के सामने आए हवन। अउ आप मन ला हमर वीडियो ह कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो, अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहू। अउ आज हरे छत्तीसगढ़ स्थापना दिवस के 21 बछर हो गे हे संगवारी हो, तेकर उपलक्ष्य में हमन ह आप मन के बीच छत्तीसगढ़ी पहनावा लेके आए हेवन। त अभिन के जोन लइका हे, ओमन ह सब पुराना जोन जुन्ना चीज हावे, ओला नइ जाने, अउ सब नंदावत जात हे धीरे धीरे। तेकर सेती मैं आज आप मन के बीच म छत्तीसगढ़ी पहनावा लेके आए हवों, जेमा छत्तीसगढ़ी पोशाक अउ गहना अउ जौन सिंगार हे, ओ सबो ला आप मन ला दिखाए हेवन। तो आप मन कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो, अउ अपन दुलौरिन बेटी ला हमेशा सपोर्ट करत रहू। तो अब हमन ला देवव बिदा, अउ मिलबो दूसर अच्छा से वीडियो के साथ मा।